राजकुमार साहू के स्वर में टीसी म्यूजिक पर सुनिए टूरी बम के गोला। ले आलू भाटा केरा ले आलू भाटा केरा ले कुंदरू करेला ले लो, ले कुंदरू करेला ले लो। एक करेला वाली का आएगा? एक बात कहा बताना। बदला करेला दे देना, आलू भाटा के बदला करेला दे देओ। तेरे रोजगार हा सुनना सादाला बराबर चुनना, तेरे रोजगार हा सुनना सादाला बराबर चुनना। अदला बदला मा सौदा ले ले रे, तय करेला के बदला मा केरा दे देना, तय करेला के बदला मा केरा दे देना। भाटा गोभी खावत मनहा मोर बिट्टा के, हाथ में करेला तरके ऐसन मनहा लागे। आलू भाटा गोभी खावत मनहा मोर बिट्टा के, हाथ में करेला तरके ऐसन मनहा लागे, हाथ में करेला तरके ऐसन मनहा लागे। बदला करेला दे देना, आलू भाटा के बदला करेला दे देओ। बट्टा चौपट हो गए नहीं है वो कमाई, माछी हाकत सौदा राखत हो गए दुखेदाई। अदला बदला मा सौदा दे देवो, आलू भाटा के बदला
लागेला दे देऊ